जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और संगवारी हो, मैं वीडियो ला काफी दिन से बनात रहे हूँ, नवंबर के महीना भी आ गे हे। अब जल्द ही 2026 नवा साल लगने वाला है। तो संगवारी हो, 2026 में एक बड़े पिक्चर, जो बड़े सुपरस्टार कहलाथे हमर अमलेश नागेश, ओकर पिक्चर जो है वो 2025 में अभी बनत हे, ओकर निर्माण चालू हो गए। और बहुत सारे सुपरस्टार ओमा वो अच्छा अच्छा कलाकार छत्तीसगढ़ के आप मन ला देखे बर मिलही। संगवारी हो, दंडक कुटुंब में लीड रोल में है अमलेश नागेश, दीक्षा जायसवाल और ओकर साथ साथ लावण्या दास भी ओ पिक्चर में आप मन ला देखे बर मिलही। दूसरा फिल्म संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म आप मन ला देखे बर मिलही बलि। बलि फिल्म में आप मन ला लीड रोल में देखे बर मिलही एवरग्रीन विशाल, हीरोइन देखे बर मिलही आप मन ला काजल सोनबेर, अउ हमर छत्तीसगढ़ के जाने माने सिंगर अनुराग शर्मा जी है, वो आप मन ला वो फिल्म में विलन के रूप में दिखाई दिही। तो संगवारी हो, ये पिक्चर अभी नवंबर के महीना में तो अभी फिलहाल बनत है, लेकिन ये लगभग लगभग मई जून के आसपास आप मन ला रिलीज एकर देखे बर मिल सकथे। संगवारी हो, हमर ये वीडियो ला लास्ट तक देखू, काबर मैं जो लास्ट में जो दो फिल्म बताने वाला हूँ ना, वो बहुत अच्छा अच्छा फिल्म हरे, तो हमर वीडियो के साथ में बने रहू। और जे जे मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हे, ओ मन भी मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू। तो संगवारी हो, एक मूवी अउ 2026 में आने वाला है, रुद्र। रुद्र के ट्रेलर आप मन ला मिल जही, काबर कि ओकर फिल्म के बारे में ज्यादा जानकारी तो वैसे नहीं है, लेकिन ओकर टीजर जो है वो यूट्यूब में आ चुके हैं। तो ओमा नया कलाकार मन ह ओ टीम के साथ जुड़े हैं और लीड रोल में भी जो ओमा एक्टिंग करही, वो अब हमर नया कलाकार मन ही करही। संगवारी हो, आप मन अउ हमर मन के चहेते जो फूफू है, तो अनिल सिन्हा के जो फिल्म है फूफू the fire, वो भी आगामी 2026 में आप मन ला देखे बर मिलही। और काफी अच्छा फिल्म है, लेकिन ये संगवारी हो निर्माणाधीन है अभी तक, ये एकर जो मूवी के काम है वो रुके हुए है। तो ये जल्द ही एकर मूवी के भी काम बहुत जल्दी चालू हो जाही। फूफू the fire Anil Sinha के फिल्म 2026 में देखे बर तैयार हो संगवारी हो। संगवारी हो, अभी जो मैं आप मन ला फिल्म एक बताने वाला हूँ, ओकर आप मन ला, हमन ला, सब झन ला बहुत बेसब्री से इंतजार रही। काबर संगवारी हो, बहुत सीक्वल सीक्वल मूवी जो पार्ट में भी बनत हे मूवी मन ह, तो ओला देखे बर लोगन मन आजकल बहुत ज्यादा एक्साइटेड रहिथे। जैसे छइयां भुइयां 1, 2 के पार्ट आइसे, तीसरा आइसे, तो बहुत भीड़ अउ सतीश जैन के नाम से। तो वही क्रम में एक नया फिल्म आथे, झन भूलो माँ बाप ला 2, जेकर शूटिंग अभी चालू होने वाला है, कास्टिंग जारी है ओकर, मतलब वो फिल्म में कौन कौन ला लेना है ओकर बात चलत है, कौन लीड हीरो होने वाला है, अभी एकर बारे में कोई जानकारी नहीं, लेकिन संगवारी हो गारंटी है कि ये फिल्म हा 2026 में ही आप मन ला देखे बर मिल जाही। संगवारी हो, 2026 के बीच में, मतलब जून के आसपास आप मन ला एक अउ पिक्चर जो काजल सोनबेर के आप मन ला देखे ल मिलही, जान लेबे का। ओमा मन कुरैशी, दीक्षा जायसवाल, लक्षित झांझी अउ काजल सोनबेर है। तो ये फिल्म के निर्माण पूरा कंप्लीट हो गए है, सिर्फ रिलीजिंग के तैयार है और डबिंग वगैरह के काम अभी चलत है। संगवारी हो, बड़े प्रोडक्शन के साथ अगस्त में आप मन ला एक बहुत बड़े पिक्चर देखे ल मिलही और ओकर सीक्वल भी देखे बर मिलही। तो ये फिल्म के बात करे जाए तो मयारू भौजी जो पार्ट बहुत काफी पुराना बने रहिसे, ओकर दूसरा पार्ट सुंदरानी प्रोडक्शन ह लेके आवत है, जेमा कास्ट करे गे मन कुरैशी के नाम अभी सामने आथे, ये भी अभी कास्टिंग समय पे है, लेकिन मन कुरैशी आप मन ला देखे बर मिल सकथे। ओकर बाद अगर कलाकार हीरोइन के बात करन तो ओमा भी अभी काम चलत हे, ओकर स्टोरी राइटिंग वगैरह के बात चलत हे। और ये फिल्म ला हो सकथे डायरेक्ट एक मा करे के संभावना है, उत्तम तिवारी ये फिल्म ला डायरेक्ट कर सकथे। संगवारी हो, एक अउ बड़े फिल्म, ये भी सीक्वल के टाइम अभी चलत हे, तो एक अउ सबसे बहुत बड़े फिल्म जो काफी समय बाद और एकर प्रोड्यूसर, निर्माता, निर्देशक मन भी काफी समय बाद छत्तीसगढ़ी फिल्म में लौटत हे, मया दे दे मयारू। तो संगवारी हो, मया दे दे मयारू कतना वो समय के बहुत अच्छा अच्छा गीत के साथ, अच्छा संगीत के साथ ओला ममता चंद्राकर जी और प्रेम चंद्राकर जी एमा निर्माता है। तो ये फिल्म आप मन ला 2026 में देखे बर मिलही, लेकिन फिलहाल एकर अभी डेट के कोई अभी अता पता नहीं है। तो लेकिन ये फिल्म ह वैसे बन के कंप्लीट हो गई, शूटिंग तो हो गई कंप्लीट, बट ये ना एडिटिंग के अभी फेज में है। और एमा आप मन ला मया दे दे मयारू में देखे बर मिलही दीक्षा जायसवाल, मन कुरैशी और लक्षित झांझी। संगवारी हो, सीक्वल के जो क्रम चले आत हे और सीक्वल बर आजकल के लोगन मन ह बहुत एक्साइटेड रहिथे, बहुत मजा से फिल्म मन ला देखथे। ओकर बहुत बड़े एग्जाम्पल है जो छइहां भुइयां के जो पहला दूसरा पार्ट मन ह बहुत अच्छा दर्शक मन ला पसंद आ रहिसे। वही क्रम में आप मन ला देखे बर मिलही सतीश जैन के ही निर्देशन में आप मन ला देखे बर मिल सकथे। संभावना है सतीश जैन या मनोज वर्मा जी कर सकथे। लैला टिप टॉप छैला अंगूठा छाप पार्ट 2, जेमा अपन करण खान और शिखा चिताम्बरे आप मन ला देखे बर मिले रहिस हे, और वो फिल्म भी लोगन मन ला काफी पसंद आए रहिस हे। तो संगवारी हो, ये तो हमर मन के फिल्म के जो क्रम है वो तो मैं आप ला पूरा बता रहे हूँ, लेकिन आप मन ला एक चीज बताना है कमेंट सेक्शन में कि आप मन अतना में से कौन सा पिक्चर ला सबसे ज्यादा एक्साइटेड हो देखे बर और कौन सा कलाकार आप मन ला बहुत ज्यादा पसंद आथे। तो संगवारी हो, आज की वीडियो में बस इतना ही। और अगला पार्ट और अगला वीडियो में कौन से टॉपिक पे बनाऊं, ओला भी आप मन कमेंट कर सकते हो। तो संगवारी हो, तब तक के लिए नवा जानकारी और नवा आइडिया और नवा पॉडकास्ट में नवा गेस्ट के साथ अपन सीजी हॉलिक किमी के चैनल में मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।